Sakrand ۾ N P C H I تنظيم پاران ڪشميرين سان يڪجهتي طور سڪرنڊ فارم کان ميڊيا سينٽر چوڪ تائين پيادل ريلي ڪڍي وئي. ريلي جي شرڪاء پاران ڪشميرين ڀائرن جي حق ۾ نعريبازي ڪئي وئي. اڳواڻن اين پي سي ايڇ I جي مرڪزي صدر ايڊووڪيٽ سڪندر علي ڪيريو، ياسين ڪيريو، علي شير ڪيريو، اصغر مگسي، assistant commissioner Sakrand Muhammad Saleem Jatoi, S H O Sakrand Asghar Ali Awan, Sindh Sujag forum جي مجيد عباسي، مسلم ليگ نون جي امجد خانزاده، انسان دوست فورم جي نورالدين ڪيريو، سوشل ورڪر نياز لاشاري، خرم شهزاد ۽ ٻين ريلي خطاب ڪندي چيو ته ڪشميرين پاڪستان جو اڻ ٽٽ حصو آهي، دنيا ڪشمير تي ٿيندڙ ظلم تي خاموش آهي، ڪشميرين ڀائرن کي اڪيلو نه سمجهن، پاڪستان عوام ساڻن گڏ آهي، ڀارت پاران ڪشميرين سان ٿيندڙ ظلم جو اقوام متحد ۽ عالمي ادارا نوٽيس وٺن ۽ ڪشميرين کي خود اراديت مطابق رهڻ جو حق ڏين، ڪشميرين تي ٿيندڙ ظلم بند ڪرايو وڃي. وڌيڪ تفصيل ڏسندا هن report ۾، S M C news report Qurban Umrani. के अजाइम जो भी इनका ज़ुल्म कश्मीर के अंदर चल रहा था क्योंकि सकरन की अवाम या यहाँ सिंध में बैठे हुए जितने लोग हैं वो ये आज समझते हैं कि आखिर हम सिंधियों को, यहाँ के रहने वाले लोगों को कश्मीर से क्या बड़ा पाला पड़ा है, उनको क्या जरूरत पड़ी है कि वो कश्मीरियों के लिए लड़ते हैं, कश्मीरियों के लिए आवाज उठाते हैं। मेरे दोस्तों और भाइयों, कश्मीर सिंध की तरह, पंजाब की तरह, केपीके और बलूचिस्तान की तरह वो भी 1947 के अंदर पाकिस्तान का हिस्सा दिया गया था। यहाँ से लेके गुजरात और जोधपुर की रियासतें भी हमें पाकिस्तान का हिस्सा दे दी गई थी, मगर इंडिया के अजाइम पहले दिन से लेके हमारे मुल्क को पाश पाश करने के थे। उन्होंने कश्मीर पे कब्जा किया, जोधपुर और गुजरात पे कब्जा किया और उनके अजाइम जब आम न हुए तो 1971 के अंदर उन्होंने हमें बांग्लादेश का सानिया दिया। दोस्तों, इंडिया के अजाइम आज भी खामोश नहीं हुए। वो कभी यहाँ पे कौम परस्तों की नाम पे, कभी मजहबी बुनियादों पर, कभी मसले की बुनियादों पर। मां सकरंड जे सोशल वर्कर अमन कपिल जा दोस्त ऐं सकरंड जे अवाम जे तरफ़ां कश्मीर खे यकीन थो ॾियारियां त असांजो सकरंड जो अवाम मज़लूम कश्मीर सां गॾु आहे ऐं असांखे यकीन आहे त हिकु ॾींहुं कश्मीर पाकिस्तान ज़रूरु थींदो। कश्मीर बनेगा पाकिस्तान, असां कश्मीर सां गॾु आहियूं, पाकिस्तान ज़िंदाबाद। हिकु तव्हांखे इहा ॻाल्हि ॿुधाइण, आज़ादी वॾी नेमत आहे। ॾिसो त अञा पाकिस्तान में रहिया पिया आहियूं, खाइण पीअण ऐं मज़हब जे हिसाब सां जिथे चाहियूं निमाज़ पढ़ी सघूं था। जंहिं बि तरीक़े सां हर मुसलमान फ़िरक़े वारो जेको बि पंहिंजे फ़िरक़े जे हिसाब सां आबादत करे सघे थो। कश्मीर वाहिद इलाइक़ो आहे जेको मुसलमान हूंदे बि पंहिंजी आबादत, पंहिंजो जेको आहे सिस्टम नथो करे सघे। एसि ताईं त ॻऊं जे लाइ ईअं पंहिंजी उगाई बि नथो करे सघे। जेकॾहिं ज़िबा कनि था त उन ते हज़ारे माण्हू ज़िबा कया था वञनि। इन जे करे आज़ादी वॾी शइ आहे ऐं हिन जी क़दुरु करणु खपे असांखे बि। जिथे आज़ादी न आहे उहा वञी उन्हनि खां पुछो त आज़ादी छा आहे। नौजवान नियाणियूं राति जो तंज़ीमनि जा दोस्त शामिल थिया आहिनि, सभिनी खे ڀليڪار चवां थो ऐं ॿिया असांजा काफ़ी दोस्त मुक़रर वेठा आहिनि, उहे तक़रीर कंदा। पाकिस्तान ज़िंदाबाद, पाक आर्मी ज़िंदाबाद। एस डी एम साहब ऐं पूरी इंतिज़ामिया जो मां शुक्र। कश्मीरियों के ऊपर जुल्म सितम के ऊपर जो खामोशी है, मैं उसके ये जो सवालिया निशान बना हुआ है और जो कश्मीरियों के ऊपर भारतीय फौज की जानिब से जुल्म जबर और बर्बरियत की जो ये मिसाल कायम की जा रही है, मैं इसकी पुरजोर मजम्मत करता हूँ और अपने कश्मीरी भाइयों को इस बात का यकीन दिलाता हूँ कि आपकी आज़ादी के दिन करीब हैं और इंशाअल्लाह ताला पाकिस्तान की आवाम, सकरंड की आवाम और ये पाक फौज के जरिए हम जहाद की सूरत में आपको आज़ादी दिलाएंगे और कश्मीर को इंडिया की जहन्नुम से निजात दिलाएंगे। जो कश्मीरियों पर हिंदुस्तान फौज की जानिब से मजलूम और जुल्म किया जा रहा है, मैं इसकी पुरजोर मजम्मत करता हूँ और इंशाअल्लाह ताला अनकरीब पाकिस्तान का हिस्सा बनेगा कश्मीर और जहाद की सूरत में। और दूसरी अहम बात कि मैं सकरंड में NPCH को खराज तहसीन पेश करता हूँ जिन्होंने कश्मीर डे के हवाले से आज ये रैली का इनेकाद किया है। मैं तमाम दोस्तों को ॾियणु चाहियां थो त गुज़िरियल कुझु ॾींहंनि में भारत जे चंद हारियुनि, हज़ारनि, लखनि हारियुनि भारत जे राजधानी वारे शहर दिल्ली शहर ते पंहिंजो ख़ालिस्तान जो झंडो फड़काए इहो वाज़े करे छॾियो आहे त भारत इंतिज़ामिया, भारत जी फ़ौज। اها ڪمزور ڏسڻ ۾ آئي، جڏهن ته پاڪستان جي فوج ڀارت جي مقابلي ۾ تمام گهٽ فوج آهي، پر پاڪستان جو هر اهو شهري، پاڪستان جو هر اهو صحافي، پاڪستان جو هر اهو مڪتب فڪر سان ماڻهو، سک هجي، عيسائي هجي، هندو هجي، سڀ پاڪستان جي سرحدن تي وڙهندا. مودي توهان کي اها جاء نصيب نه ٿيندي جتي تون لڪي سگهين. اسين ته امن پرست آهيون، اسين ته ان عالمي ليول تي انهن ماڻهن کي ٻڌائڻ چاهيون ٿا ته مهرباني ڪري ڪشمير کي پاڪستان سان ساٿ ڪيو وڃي، ڪشمير کي پاڪستان جو حصو تسليم ڪيو وڃي. مان ٻڌائيندو هلان ته ڪشمير پاڪستان جو حصو آهي، پاڪستان ڪشمير جو حصو هيو ۽ پاڪستان ڪشمير جو حصو رهندو ۽ انشاء الله تعالي اسان پنهنجي پاڪ فوج سان گڏ آهيون ۽ پاڪ فوج سان گڏجي ڪشمير کي آزاد ڪرائينداسين ۽ انشاء الله تعالي هڪ دفعو ٻيهر ڪشمير جو ڪو مقبوضه ڪشمير آهي ان ۾ پاڪستان جو جهنڊو لهرائينداسين. Pak army, N P C H, Kashmir بني گا، ڪشمير بني گا، ڪشمير بني گا، پاڪستان.